हाँ मंगरू। प्रणाम भैया। प्रणाम प्रणाम। मंगरू। हाँ भैया। आज तू कोनो लड़का के बारे में बतावेला रहला ना? हाँ हाँ। कहीं जमल की ना? भैया लड़का के कोनो मांग त नहीं है, बाकी का लड़का के एगो आँख में सफेद दाग बाटे। का लड़का काना बा? तो तू ये रिश्ता हमरा के काहे बताओ तड़ा? मंगरू, हम गरीब जरूर बानी, बाकी अपन फूल जैसन बिटियन के बिया लंगड़ा लूल्हा काना से ना करम। हम बाप हई। अरे हर बाप चाहेला कि ओकर बेटी ओकर घर से ज्यादा अच्छा घर में जाए। हम अपना आप के बेच दे, बाकी बिया अच्छा लड़का से ही करवाई अपन बिटियन के। हाँ ठीक बा भैया, दोसर लड़का देखा तानी। बाबूजी, रउआ हमनी के इतना चिंता काहे करेनी? हाँ बाबूजी, रउआ चिंता ना करी। सबकर जन्म कर्म जन्मला से पहले लिखा गयल रहेला। बाबूजी, अगर बेटा भाग्य से होला तो बेटी भी सौभाग्य से होली। छुटकी ठीक कहा दिया। भैया, ई देखी, ई लड़की बहुत पढ़ लिखल बिया। ई लड़की के हर कला आवेला। है जो लड़की बा तो डॉक्टरी पढ़तिया, और बाकी हाई सब फोटो बा। अगर राउर पसंद आ जाए तो रिश्ता तय कर लिहल जाओ। जाना तड़ू, हमरे लड़का के 20 लाख रुपया नगद आ 4 चक्का के गाड़ी, इतने ना 5 तोला के तो चैन देले रहलन। देखा, लड़की तो हमरा पसंद बिया, बाकी जबले कमला ना पसंद करिहन कुछ न बोल सकीला। फिर तो मुश्किल बा। अरे जौन हमार हाल भइल बा वो हमार भगना लोग के होए वाला बा। हाँ ए जी, ली देखी। देख लें भाभी जी, जवन लड़की आपके पसंद आ जाए ओकरा पे उंगली रख दी। समझ जाए कि राउर पतो बनवा दे। हम हाथ रख दी तो बाप आपन उम्र देखले बड़ा बिया करे खातिर। दीदी, तोरा सामने तोरा भाई के इतना बड़ बेइज्जती। हाँ। घर जोड़न। हाँ, हमके 3 गो लड़के पसंद बाड़ी सन। बा भाभी बा, राउर पसंद एकदम निराली बा। बाकी तीनों लड़कियन के बाप के जेब खाली बा। मतलब का मतलब इस साफ बा, जितना राहुल के दहेज चाहिए उतना वो लोग दे ना सके ना। देखा घर जोड़न, हमार लइकन के बिया ओइजे हुई जे 50 लाख रुपया आ 4 चक्का दे सको। समझ गईला? अरे कमला, जीवन में रुपये पैसे सब कुछ बा। अरे लड़की संस्कारी बात का हर्जा बा। देखी जी, रउआ तो चुप करी। अरे रउआ का जानी, दान दहेज लेके ब्याह कैला से ना कितना मान सम्मान बढ़ेला। मतलब हम जाएं? हाँ तू जा, और अगले बेर से जब आइहा तो उहे फोटो लेके आइहा जेकर बाप के औकात होके 50 लाख देवे के। इहो ले जा। ठीक बा। बेकार के रिश्ता लेके चला वेले। दीदी, जीजा, हम होता नहीं। ए घर जोड़न भाई, अरे रुका मर्दे। अरे कहा यार, इतना जल्दी काबा भागे के? अरे ए घर जोड़न भाई,
एगो काम करे ना, हाँ अगर कौनो लड़की होखे तो हमरो लिए भी देखो ना, कम दहेज वाली। हम अपन दीदी से बात कर ले। पक्का? हाँ पक्का। सही में? अरे हम एकदम सही में कहा तानी भाई, देख लो। चाहिए तो 10-20 तो के दे दे। अरे ऐसा कोनो बात ना है, तू टेंशन मत ला, एकदम कर चिंता तू मत करा, ठीक बा? ठीक बा भाई, लेकिन ख्याल से। एकदम एकदम भुलैया बिल्कुल, मत। बिल्कुल। भाई ख्याल से याद रही। ए घर जोड़े लागता हमरा नियन हमार दीदी हमरा भगना लोग के भी कुआरे मुआदी। हाँ अरे कमला, कितना सुंदर लड़की के फोटो रहा, ओकर चेहरा देख के ही हमरा लागत रहे कि वो संस्कारी लड़की बिया। त का करी? संस्कार लेके चाटी। संस्कार अरे एक संस्कारी लड़की घर के स्वर्ग बना देली, बाकी तरह कपार पर त दहेज के भूत सवार रहेला। देखी जी, रउआ ना साफ साफ समझ ली, जबले हमार लइकन के दहेज ना मिली, हम ओकनी के ब्याह ना करब, ना करब, ना करब। बाबूजी का सोच रहल बानी रउआ? हम सोचा तनी कि अपना जमीन बेच के तू लोग के ब्याह कर दी। ई का कर रहल बानी रउआ? जमीन बेच दी? अरे एगो जमीने तो हमनी के जेला के सहारा बा। बेटी, हम बाप हई, अरे एगो बाप के 3-3 गो ब्याह जोग बेटी होखे तो ओकरा खातिर जमीन के टुकड़ा से ज्यादा जरूरी ओकनी के ब्याह कइल होला। बापूजी, हमनी का रउआ के सर पर बोझ बानी का? हाँ बोली ना बाबूजी। ना बेटी, तू लोग सर के बोझ नहीं कुजा, ताज बढ़ू ताज। क्योंकि हमरा तो अपन बाप के फर्ज निभावे के पड़ी ना। बाबूजी, हमरा के ना अपना भोलेनाथ पे बहुत भरोसा बा। वो जरूर कुछ ना कुछ हमनी के बारे में अच्छा सोच ले हुई हैं। ठीक बा पक्की। बाकी वाकी कुछ ना बाबूजी, कुछ ना। रवा चली और खाना खाई। चली चली रवा। हे नाथन के नाथ, दीनानाथ, रहुआ तो सब कुछ जाने ली, रहुआ से तो कुछ नहीं के छुपल। हम तीनों बहन के ब्याह के लेके हमार बाबूजी बहुत चिंता में बाड़न। हे भोलेनाथ, हमार बाबूजी की चिंता के हर ली और हमरा लगे रहुआ सिवा और के बा, हम केकरा पास जाई? हमरा भोलेनाथ पर बहुत भरोसा बा, बहुत भरोसा बा। हमार परिवार के चिंता के हर ली भोलेनाथ, हमार परिवार के चिंता के हर ली, हमार परिवार के चिंता के हर ली। अपन कृपा बनाए रखी भोलेनाथ, अपन कृपा बनाए रखी। स्वामी, इस उर्मिला की भक्ति में कितनी श्रद्धा है, इसे आप पर कितना विश्वास है प्रभु। देवी पार्वती, भगवान के प्रति भक्त में जितनी श्रद्धा और निष्ठा रहती है, उस भक्त पर भगवान का भी उतना ही आशीर्वाद रहता है। भक्त तो अपनी श्रद्धा से भगवान को भी अपने वश में कर सकता है। आपकी लीला अपरंपार है प्रभु। ओम नमः शिवाय। बाबा प्रणाम। खुश रहा।
उर्मिला, तहार और तोहार बाबूजी के दुख हमरा के सब पता बा। तू 16 सोमवार के व्रत रख। 16 सोमवार के व्रत? बाबा, 16 सोमवार के व्रत से कौन फल मिलेला? बेटी, 16 सोमवार के व्रत भगवान भोलेनाथ के बहुत मन भावेला। जे भी 16 सोमवार के व्रत रखेला ओकरा मनवांछित फल मिलेला और मनवांछित वर भी मिलेला। साचो में बाबा? हाँ, ये हमारा अनुभव है बेटी। बाबा, हम ये व्रत जरूर रखब। हर हर महादेव। हर हर महादेव बाबा, हर हर महादेव। भोलेनाथ अपन कृपा तोहरे ऊपर बनौले रहे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय।